महल, तेन राजा मोला भेजे हे। हाँ। ओकर घर मा लइका जनम धरे हे, तो उही लड़का के नामकरण बर आप ला छट्ठी के नेवता दे बर आए हंव कहाथे। अउ नामकरण बर आप ला संगे संग लेगे बर आए हंव। थिरावव महाराज, थिरावव कहाथे। कोन? महाराज बेचारा बड़े बहिनी पूजा पाठ करे रहिसे। अब खुशी अतका हो गे कि झटकुन तैयार नहीं हो सकत हे ना, अपन पोथी पुराण ला धरे सकत हे। हाँ। महाराज जाते कुरिया भीतरी पर अपन वेद पुराण ला धर के तैयार होके निकलत हे। अउ तैयार होके निकल के कहाँ पहुंचत हे रागी? कहाँ? छप्पनगढ़ नगरी उज्जैन मा। अब जइसने रानी ला खबर मिलथे, दासी चौरासी मन जाके खबर देथे, "रानी, रानी," कहाथे। अच्छा। रानी कहिथे, "काय हो गे रे, काबर अतका तुमन नरियावत हो?" कहाथे। हाँ। चिल्लाथे, फेर हमर छत्तीसगढ़ी है ना, छत्तीसगढ़ी के लोक गाथा चलत, त छत्तीसगढ़ी शब्द मन ला धरे पड़थे हमन। "काबर अइसन चीख मारत हो?" कहाथे। अच्छा। महाराज आगे कहाथे, कहाँ ले? काशी ले। अब रानी रहय, रानी रूप राई का हाथ लागे। हाँ। फेर अपन लइका खुशी मा सोना के लोटा में पानी धर के जाथे दुआरी मा। हाँ। अउ दुआरी में जाए के बाद महाराज के चरण ला पखारथे रागी। हाँ। अउ महाराज के चरण ला पखारे के बाद ओला सुग्घर भीतरी में लेगथे, महल भीतरी में। हाँ। रंग महल मा। हाँ। अउ रंग महल मा लेगे के बाद सुग्घर आसन बिछाथे। हाँ। अब आसन एकदम गुज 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 गुज। हाँ। अब संगतकार मन बैठे तइसने, है ना? सही कहा। वइसने आसन बिछा के ओला बैठाथे महाराज। हाँ। अब जइसने महाराज बैठथे, अब रानी जात के स्त्री अउ हटी नहीं होइस त काम के किथे तइसने ना बाबू, सही कहा ना? लकरी धर रे गुरुदेव। लकरी। महाराज कहाथे, अपन वेद पुराण ला निकालो भाई, जल्दी कहाथे। हाँ। अब महाराज हाँसत हे, "रहि जा रानी साहिबा, रहि जा," कहाथे। "अरे नहीं भाई, अपन वेद पुराण ला निकालो, जल्दी जल्दी मोर लइका के नामकरण ला करो," कहाथे। हाँ। अब महाराज हे, "रहि जा रानी साहिबा, रहि जा, अभीच्चे तो आए हंव मैं हा, एक कन थिरावन दे, जल पान ला करन दे, तब तो लइका के नामकरण ला करहूँ," कहाथे। काबर? अब महाराज चार दिन ले कभू अगर पूजा पाठ बर नहीं गे रहिस, अब गे त थोड़ा वसूल के ताबीज करही का बेचारा? नहीं का? चार दिन ले एती तेती करे रहिस का। अब महाराज कहाथे, "नहीं भाई नहीं, आपके भोजन पानी ला अपन बाद मा करत रहूं, फेर अपन वेद पुराण निकाल के मोर लइका के नामकरण ला करो," कहाथे। हाँ। अब जइसने वेद पुराण ला महाराज निकाल के देखथे, का कहाथे जानत हस? का कहाथे? आहा, का बात हे, का बात हे, का बात हे। कतका सुग्घर लइका ह जनम धरे हे कहाथे। हाँ। हैं? कतका सुग्घर ओकर रूप हे, कतका सुग्घर ओकर लक्षण ह दिखत हे। यार, ये 36 के 36 गुण एकदम सुग्घर हे कहाथे। हाँ। बहुत सुग्घर योनि में जनम धरे हे। अच्छा। लेकिन किथे, अब जइसने लेकिन किथे रागी, तह रानी के मुंह कर देथे। कइसे? काबर कि जानत हस, जेन मेर लेकिन, किंतु, परंतु, बट, इंग्लिश में बट आइस, तहाँ ले भई गे, का हो गे किथे तता, है ना? हाँ। अइसने तो बात हे। सही कहा। लेकिन, किंतु, परंतु, बट आगे तहाँ ले हट कहाथे, का हो गे तेन ला बता। जइसने लेकिन किथे, रानी, हाँ, किथे, "महाराज, का बात हे, लेकिन, किंतु, परंतु ला झन कहा भाई।" हाँ। बने का बात हे तेन ला फरिया। अब हमीच मन हा बेटा बेटी के बिहाव मढ़ात हन। अब महाराज देखथे, पोथी पुराण ला देखत, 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 हमर घर के सियान मन, महाराज कहिथे, "ए दिन बने हे, दे दिन बने हे, दे दिन बने हे," लेकिन अइसे किथे त हमरे दाई ददा मन, "का होगे महाराज, काबर लेकिन कहत हस?" किथे ना। वइसने रानी रूप राई कहाथे, हाँ। "सबो बात ह बने हे महाराज, लेकिन, किंतु, परंतु काबर तेन ला मोला बताओ," कहाथे। हाँ। किथे, "तोर लइका के रूप नक्शा तो एक सुंदर हे, हाँ। अउ तोर लइका के नाम ह राजा भरथरी रही, हाँ। लेकिन 12 बरस के उमर म ओहा जोगी हो जाही।"